जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। छत्तीसगढ़ राज्य ला बने के 20 बछर बाद अब छत्तीसगढ़ी भाषा ला सम्मान मिलत नजर आथे। छत्तीसगढ़ी भाषा ला प्राथमिक अउ माध्यमिक स्तर म शिक्षा के माध्यम बनाए बर हाईकोर्ट म दायर याचिका ऊपर डिवीजन बेंच म सुनवाई होइस। कार्यकारी चीफ जस्टिस प्रशांत मिश्रा अउ जस्टिस एन के चंद्रवंशी जनहित याचिका ला सुनवाई बर स्वीकार कर लिए हे। एकर संगे संग डिवीजन बेंच ह स्कूल शिक्षा विभाग अउ माध्यमिक शिक्षा मंडल ला नोटिस जारी करके 2 हफ्ता म जवाब घलो मांगे हे। छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष लता राठौर ह वकील यशवंत ठाकुर के जरिए छत्तीसगढ़ हाई कोर्ट म जनहित याचिका दायर करे हे। याचिकाकर्ता ह छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी मातृभाषा ल शिक्षा के माध्यम बनाए के मांग करे हे। प्राथमिक अउ माध्यमिक स्तर के छात्र मन ल छत्तीसगढ़ी म पढ़ाई कराए बर राज्य सरकार ल निर्देशित करे बर गुहार लगाए हे। याचिका के अनुसार एनसीईआरटी कति ले 2005 म आदेश जारी करे गए हे, जेमा स्पष्ट कहे गए हे कि प्राथमिक अउ माध्यमिक स्तर म लइका मन के पढ़ाई बर मातृभाषा सशक्त माध्यम होथे अउ महत्वपूर्ण भूमिका भी निभाथे। याचिकाकर्ता ह 2009 म केंद्र सरकार द्वारा जारी बालक बालिका शिक्षा के अधिकार कानून के धारा 29 के जिक्र करत हुए कहे हे कि राज्य शासन प्राथमिक अउ पूर्व माध्यमिक के पढ़ाई लइका मन ल मातृभाषा म प्रदान करना चाही। ए सब के दलील देत हुए केंद्र सरकार द्वारा समय-समय म जारी आदेश के छत्तीसगढ़ म परिपालन नइ होय अउ राज्य सरकार ए दिशा म गंभीर नजर नइ आए के बात कहे गए हे। सरकार ह हमन के बात ल नइ सुनिस। हमन ल लगिस कि अब एकर एकमात्र रास्ता हमन ल कि कानून म, संविधान म लिखाय हे कि हर बच्चा ल ओकर मातृभाषा म पढ़ई लिखई के कानूनी अधिकार हे, जे हमन ल सन 1950 से मिले हे। त ये अधिकार ल हमन ल मिलना चाहिए। तेकर खातिर हमन ये जनहित याचिका लगाए हन। ये करीब 2 महीना पहली हमन यशवंत ठाकुर जी के, हमर जो वकील हे, तेकर माध्यम से हमन ये याचिका लगाए हन। अउ अभी सरकार करा 2 हफ्ता के जवाब दे हे, मांगे हे वह सरकार करा। अउ यह 26 अगस्त के हमर यह फिर सुनवाई होही। याचिका म केंद्र सरकार द्वारा जारी राष्ट्रीय शिक्षा नीति 2020 म दिए गए व्यवस्था के जानकारी देत हुए बताए हे कि केंद्र सरकार के जारी शिक्षा नीति म स्पष्ट कर दिए गए हे कि कक्षा पहली ले आठवीं तक के शिक्षा मातृभाषा म ही होनी चाहिए। मातृभाषा शिक्षा के सबसे सशक्त माध्यम होथे, एखर ले लइका मन ल वंचित नइ करे जा सकय। बिलासपुर ले डिजिटल रिपोर्टर निशांत तिवारी के रिपोर्ट।